कजरी अजय रही और दोबारा इस तस्वीर के हटावे के सोचो भी मत। लागत पूरी उम्र दवाइयाँ खाए की पड़ी। अरे अजय आओ बेटा आओ। आशीर्वाद खुश रहो बेटा, दादाजी। खुश रहो। बैठ बैठ बैठ। और दादाजी टाइम पे दवाई खा रहल बाड़ा की ना? अरे बेटा तोहरा के चिंता करे की जरूरत नहीं खे, हम बिल्कुल टाइम पे दवा खाईला। और एक बात और, हाँ बगैर नाती पोता का मुंह देखले हम मरे वाला ना बानी। हमार चिंता करे की जरूरत नहीं खे। अरे दादाजी रवा के अभी सब देखे के बाद, लेकिन अभी आराम करी। हाँ ठीक बा? है बेटा, ठीक है। ठीक बात। हाँ खुश रहो बेटा, खुश जा। दुल्हन जी तू तो खुश बाड़ू नु? अरे बुआ जी, भौजी खुश काहे ना हुई है? अब रीति रिवाज के हिसाब से तो हर लड़की के पति मिलबे करेला, पर हमरे भौजी के तो पति के रूप में प्यार और दोस्ती दोनों मिलल बा। और ई दुनिया में प्यार के पति के रूप में पावल सोने पे सुहागा होला, है ना भौजी? हम तो बस इतना जानता नहीं कि हम जे भी भगवान से मंगनी ना, भगवान हमरे मनसा के पूरा कर देना। हाँ बड़ा प्यार निभावे वाली बाड़ू तू। इतना पैसा रहला के बाद भी, इतना बड़ खानदान के भइला के बावजूद भी तू हमरा दुआ अजय से बियाह करे खातिर तैयार हो गईलू। गुड्डी टिफिन तैयार बा का? हाँ भैया ले आवतानी। अरे सुनी ना, हम देख के आवता नहीं। हाँ हाँ ले जा। अब तो तारा रहते हुए हमनी के तो सेवा की छुट्टी हो गई बा। अरे हम आवता नहीं। अरे कॉफी ठंडा हो रहल बा, पी ला। तब बढ़िया। बहू जी अब तू तो अजय के जानते बाड़ू, वह बहिन ले अपन पहिल मेहरारू के भुलाइल नहीं खे। तू तो ओकरा संगे पढ़ले लिखले बाड़ू, हमरा के विश्वास बा कि तू ओकरा के समझा लेबू। जी दामाद जी, तोरा का हमारा खेती बाड़ी की चिंता करे की जरूरत नहीं खे। हमार खेती के सारा काम धाम जनक संभरले बाड़न। और उनकरा ऊपर हमरा के पूरा भरोसा बा। नमस्ते मालिक। इला खुश रह। नमस्ते। नाम लिहा, शैतान हाजिर हो गई। का हो जनक बाबू? बिटिया बेचारी यहाँ घरे के पहल की बहू मर गई ना आखिर। होने की के टाल सका था। जितना दुख तोहके बा ना, उससे कईयों गुना ज्यादा हम सब के दुख बा। काहे सी कि तू यहाँ घरे के हरवा है ना, ई घरे के रिश्तेदार बाटा। आओ बैठा, नाश्ता पानी करा।
ना ना ठीक बा मालिक, हम तो नौकी बहुरिया के देखे आई रनिया। हाँ काहे नहीं हम बोलावो तानी। दुल्हन, ए नहीं की दुल्हन। जी प्रणाम। खुश रहा बिटिया। बिल्कुल हमरा कजरी नियन पिया, हमरा कजरी के परछाई। बिटिया बहुत अच्छा कहलू है तू। डॉक्टर साहब की जिंदगी सवारे खातिर बहुत अच्छा कहलू है। संभाला अपने आप के जनक, संभाला। कजरे की विधाता अपने पास बुलाए लेलन। ई कष्ट हमरे पूरे परिवार पे बहुत भारी पड़ल बा, बहुत भारी पड़ल बा। हाँ मालिक, विधि के विधान केहू नहीं के मिटा सकत। वही है वही जे राम रची राखा। जनक, हमनी के सब जना तोरा साथे बनी। अपना आप के अकेले मत समझियो। मालिक रउआ लोग तो हमार घर संसार है। जनक, तू इतना साल से हमार खानदान के खेती बाड़ी संभाल ले बाड़ा, कम से कम बहू के हाथ के मिठाई तो खा के जा। ना ना मालकिन, बिटिया के देख लेनी मन मीठा हो गई। वैसे भी हमनी के यहाँ बाप बेटी के घरे पानियों ना पिएला। तुहार बहुत उपकार बा बिटिया। अच्छा मालिक, नौरी में पानी आइल बा, हम जा तनी पटवे। हाँ ठीक बा, हम जा जाता नहीं। जा जा संभाल के। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।